जय माता जी री। जोधपुर रा महाराजा मान सिंह जी आपरी रीझ और खीझ दोनों में समवाड़े स्थान राखे। वांरी रीझ और खीझ में जितो घोड़े री कनोतियां में अंतर होवे, उतो ही वांरी रीझ और खीझ में अंतर हो। जिण माथे रीझिया, उणने न्याल कर दियो, जिण माथे खीझिया, उणने मिटिया मलीद कर दी। कविया साहब डॉक्टर शक्तिदान जी कविया, कवि श्रेष्ठ मानदान जी मेहरू री एक पोथी मान प्रकाश रो संपादन कियो। और कविया साहब आपरे संग्रह में हूँ, वां भी किणी संग्रह में वो टिप्पणियां उतारी है और नीचे वां लिखियो कि प्रमाणिक टिप्पणियां है। तो वो प्रमाणिक बातां जिकी रीझ और खीझ सूं संबंधित कविया साहब आपरी भूमिका में लिखी है। मैं कविया साहब री भूमिका हूँ ज, म्हारो इणमें कुछ नहीं है। कविया साहब री ज भूमिका हूँ मैं वे आप इण वास्ते साझा कर रियो हूँ कि वो टिप्पणियां अप्राप्य है, वो टिप्पणियां बहुत ही संग्रहणीय है, बहुत ही प्रेरक है। आज रे शासकां ने देखां आपां, भले लोकतंत्र है लेकिन शासक तो है ही, तो वो शासकां री अनुदारता देखां आपां। और एक तरफ आपां वो जकां ने आपां केवां वे निरंकुश शासक हा, वे तानाशाही शासक हा, वो किणी ने धारता नहीं। वो किण जीवन मूल्य माथे जीवता, वांरा जीवन मूल्य कांई होता, वांरा सिद्धांत कांई होता, उण सिद्धांतां री पांच चार टिप्पणियां मैं कविया साहब री भूमिका में हूँ आप साझा कर रियो हूँ। लेकिन पहला मैं एक मानदान जी रो गीत पढ़ूंलो, जिण गीत माथे मानदान जी ने महाराजा मान सिंह जी सोढावास गांव में इनायत कियो। कांई उठीपो गीत है। लार मानवार लियां बड़ जग जाहर, भूप आयो रे थाहर ऊपरां रुपियो नाहर रूप। हर दुहाले में चौकड़ी अनुप्रास है। के घणा धोळा कटक लूंब घैसाहर, ओ आया खड़वाहर असे जोधपुरो रहियो जग जाहर। और थहियो नाहर जैमत हैन खांगी, बदखल गयंद खुराकी। और नाकी नह मिले नहराल सिंह लड़ाकी लड़न सलूबो। और डाकी ठह ऊभो डाढाल करतो दाव घाव काटकतो। और रोस नखां खाटकतो रोल झळ भुज पूंछ झाटकतो। ओ चाटकतो पंजां चकचोळ रंजै कर धूकळ रवताळो। और हर भंजै हाथळ अलम संजै जाय जठी सादूळो। और कुण गंजै हिंदू कलम आयर अड़े वड़े नह आगा। और वड़े जठी धिकियो वण राव घैसा हड़े देख गदळ घूमर। और बिमवा खड़े पड़े बगवाव अह गगन झड़ नजर अंगीठा। और डाचा भर दीठा डसण फिर धोळा कोरम फड़ फीटा। और पग फीटा करगा प्रसन्न थानो आब लगायो थाहर। और चहु कानो मालम रिवचंद भानो जाय गवर दिस भाळो। मानो नह छानो मयंद घण धोळा कटक लूंब घैसाहर। एक दूहो और कह्यो कि सरसण सु निजर सेवगां बरसण सुधा जबान, हव प्रभु परसण हुवे तो महपत दर्शन मान। जद महाराजा मानसिंह जी कह्यो कि गांव री निवाजस रो मुजरो करो। जण मानदान जी एक दूहो फरमायो कि 5 कोस पांचेटियो अन 8 कोस आलास, नानाणो म्हारो नखे न समपो सोढावास। सोढावास जैड़ो बहुत ही महताऊ गांव, बहुत ही उपजाऊ गांव, बहुत ही समृद्ध गांव महाराजा मानसिंह जी मानदान जी ने इनायत कियो। अब मैं चार पांच टिप्पणियां महाराजा मानसिंह जी री कविया साहब री भूमिका में हूबहू पढ़ मैं आपने सुणा रियो हूँ कि 93 यानी 1893 विक्रम संवत रे बरस मरी पड़ी, जद 2000 घरां री कूंचियां पाली सूं आई ने मालम होयो, कह्यो, यां 2000 घर वाळां रे लारे पाणी देवा ने ही नहीं रह्यो, यानी वे सब पूरा घर खत्म हो गया। सो 2000 घरां रो माल राज में लिराईजे, लाखां रुपयां रो माल है। आ अरज सुण हजूर फुरमाया कि पांच सात पीढ़ी भाई लागतो वे, जिणने माल दे दो। पांच सात भाई पीढ़ी नेड़ो कोई नी लागे, तो 100 पीढ़ी भाई लागतो वे, जिणने दे दो। बेटी वे ज्यांरो बेटी ने दे दो, दोहितो वे ज्यांरो धन दोहिते ने, भाणेज वे ज्यांरो धन भाणेज ने दो, जमाई वे ज्यांरो धन जमाई ने, बहन वे ज्यांरो बहन ने धन दो, बहन बेटी जमाई भाणजो दोहिता भाईबंद आद कोई नी वे, जिणरो धन धर्मपुर रे सदाव्रत निवाणा तालके माजनां रे हाथां सूं लगाई दो, पण राज में एक कौड़ी लीजो मती। पछे यूं ही ज कियो। जय महाराजा मानसिंह जी ने आरो फरमायो कि पाली में 2000 घर अवत गए पर पाणी देवण वाळो नहीं रह्यो। और वो जको माल है वो लाखां रो माल है। दरबार कह्यो कि 100 पीढ़ी भाई वे विन देवो, बहन बेटी वे विन देवो, जवाई वे विन देवो, दोहितो वे विन देवो। अगर कोई भी नहीं है तो वे सदाव्रत चलावो, तळायां खोदो, और वो आपां रे हाथों नहीं, महाजनां रे हाथों, बाणियां रे हाथों। एड़ो अवतरो धन आपां रे राज रे खजाना में नहीं लेणो। ए उवां रो जीवन सिद्धांत, ए उवां रो जीवन मूल्य था। एक टिप्पणी और है। एकण कलावंत कयो, राजा तू दातार, रिझवार, समझवार छे, तुम जैसा राजा जमीन पर अमार है नहीं। आ सुण किणी कयो कि इण कलावंत रजवाड़ो दीठो कोई नी। ओ घर उठियोड़ो छे न बेकूफ छे। हजूर कयो, यांरा देश में तुकारा री रस्म छे, दूजू मिजाज सूं के बेकूफी सूं तुकारो नहीं दे। आंतरे ऊभो अंदाज सूं इण बात ने ओळख। कलावंत बोलियो, कयो, जीकारो दुनियादारी रे व्यवहार वास्ते दे, दूजू खुदा ताला ने दे, तुकारो इज कबूल किया है। खुदा जी, अल्लाह जी ऐसे नहीं बाजे। तुम्हारे परम ब्रह्म सचिदानंद बाजे, पण परम ब्रह्म जी सचिदानंद नहीं कहावे छे। ए तीनों देवां में सिरे विष्णु छे, विष्णु जी नहीं कहावे छे। आ सुण सारा राजी होया। यानी वो महाराजा मान सिंह जी ने तुकारो व्यवहार कयो। महाराजा तो बहुत हृदय रा विशाल हा, लेकिन आपां जेड़ा जका डोढ होशियार लोग खने हा, वो कहे को घर उठियोड़ो, साधारण घर रो कलावंत है, बेकूफ है, मूर्ख है, इर वास्ते राज में आर तुकारो दे दूं। बात ने समझ रियो है, कयो कि मैं जाण तुकारो नहीं दे रियो हूँ। राजा प्रभु रो रूप हुए, इर वास्ते थारे परम ब्रह्म सचिदानंद यूं कहवे, परम ब्रह्म जी सचिदानंद जी नहीं कहवे, म्हारे अल्लाह जी खुदा जी नहीं कहवे, हे अल्लाह, हे खुदा यूं कहवे। एक टिप्पणी और है कि सिरोही रा राव बैरीसाल ने पकड़ गिरदी कोट में कैद कियो ने 70,000 रुपया माथे घाल सीख दी। सो वा 70,000 रुपया रा चारण जामन हुआ। ऊंड, जाखर, पेशवो, खाण, बळद रो ए सांसण घरा घरू रुपया दे राव नटे तो, ओ लिखत कर दियो। पछे सिरोही जाय राव नट गयो। कयो, महाराजा, थां चारणां ने मारे कोई नी। पछे ये सांसण रा चारण जोधपुर आया, तरे चारणां री जामनी रो लिखत ने 70,000 री कबूलायत चारणां ने सौंप देवी ने कयो, थे खुशी रहो, मैं फौज मेल राव कने रुपया ले लेसां, थां चारणां ने संतावसां नहीं। यानी सिरोही रे राव बैरीसाल ने महाराजा पकड़ायो और गिरदी कोट में कैद कर दियो। ई शर्त माथे छोड़ियो कि 70,000 रो दंड राव भरे। आ जामन कुण दी? चारणां दी। लोग कहवे चारण कांई है? अब महाराजा मान सिंह जी सिरोही रे राजा ने चारणां री जामन नूं छोड़ियो। और चारण कठे रा? ऊंट रा, झांखर रा, पेशवे रा, खाण रा, बळद रा। वो कहे कि राव नहीं देवे तो राव रा 70,000 रुपया मैं देवांला। सिरोही आयो और राजा जोगी अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरता रहजो परसरां में थोड़ी पाळे प्रीत। राजा कहे, थाने कोई महाराजा मान सिंह मारे थोड़ा ही है, म्हारे कने कोई रुपया नहीं, थारो कांई कर लेला महाराजा। चारण जबान रा पक्का, वहां आयो, और कहो सा मैं म्हारे उगराई कर और आपरा रुपया जरूर भर। महाराजा मान सिंह कहे, नहीं, मैं थाऊं रुपया नहीं लेऊं, मने रुपया लेणा आवे, मैं थाने आ जामनी और आ थाने फारगती कर देऊं। एक बहुत हृदय स्पर्शी किस्सो है, कविया साहब री टिप्पणी में है। हेमे चांपावत रो नाम सिले पोसा में थो, पांच री परत थी ने जालोर रा घेरा में हाजर थो। पछे जोधपुर पधारिया, पूठी किणी इणरी अरज कीवी नहीं। पछे एक दिन हजूर फुरमाया कि हेमो चांपावत सिले पोसा में हो, जिको जालोर जोधपुर रा घेरा में हाजर रह्यो, और सारा री बंदगी भरीज गई ने उणरी किणी अरज कीवी नहीं, उणरी चाकरी भराणी नहीं। सो ओ मर गयो तो नाथ जी री दरगाह में म्हारो पल्लो पकड़सी। आ सुण किणी कह्यो, हेमो चांपावत तो सरूप सोहड़ रे डेरे है। हजूर फरमायो, ज्यूं बैठो वे त्यूं रो त्यूं हमार ले आओ। डोढी रो आदमी गयो, सो हेमा ने ले आयो। हेमो खाबका रा पावड़िया चढ़े, पाण कोरा रेजा रे माथे पोतियो, एड़ो ही अंगरखी जांगियो, बगल में चींथरा मींट्योड़ी तरवार। दौलत खाना रा लोकां जाणियो मजूर महलां में काम करण ने जावे। तो इणरा हाथ में तरवार क्यों? ने चोर है ने पकड़ियो आयो तो एक तो खुलियोड़ो क्यों? ने दूजो महल में क्यों ले जावे? ए धड़ा लोक दे। हेमे हजूर जाय, कने रुपयो नहीं तरे तरवार निजर कीवी। हजूर फरमाया, हेमा तैं दुख पायो, थारी किणी अरज न कीवी ने मने पण याद मोड़ी आई। आप फुरमायो, 10,000 रे पटा रो मोजरो कर। हेमे कह्यो, गोडवाड़ रो गाम मोकमपुरो 3,000 री पैदास रो है, जिको मने बख्शाईजे। फुरमाया, 10 रो पटो देसां। इण अर्ज कीवी, हूँ इण गाम सवाई लूं तो मने हजूर री आण है। हजूर फरमाया, खंच करे तो लिख दे फारगती। तरे हेमे फारगती लिखी, फारगती 1, चांपावत हेमे महाराज श्री मानसिंह जी ने कर दीवी, तथा हूँ 5 रुपया रो महीनादार थो, ने तीन ही घेरा में हजूर हाजर रह्यो, तरे हजूर मने 10,000 रो पटो देता था, सो मैं माडाणी खंच कर 3,000 रो गाम मोकमपुरो लिखायो। मैं म्हारी चाकरी भरपाई, खावंद कोट दिवालिया राज करो। कांई लोग, यानी ईरो सीधो सी अर्थ है कि हेमो जद महाराज राजा बण्या तो हेमे री कई उठे करी नी। और वो घणचक में महाराजा मानसिंह जी ने कोई याद आयो नी। घणे दिन पछे कह रह्यो हेमो चांपावत सिले पोसा में और वही म्हारे माथे चाकरी रह गई। अगर वो मर गयो और मैं ही मर गयो तो नाथ जी री दरगाह में म्हारो पल्लो पकड़सी। तो मैं उठे कांई जवाब देऊं? हेमे कुण कहे, के सा, हेमो तो अबार वो अठे ज बैठो है, स्वरूप सोहड़ रे डेरे में, कि है ज्यूं रो ज्यूं पकड़ लाओ। है ज्यां रो ज्यां हाजिर कियो, तो हेमे रे फाटोड़ी पगरखी, फाटोड़ो जांगियो, फाटोड़ो कपड़ा पहरण ने पोतियो, झीर झीर होयोड़ो पळेटोड़ो, और तलवार रे बार कर चिंथरिया पळेटोड़ा। लोगां आश्चर्य करियो कि चोर है तो इण कने तलवार क्यों? और महल में क्यों ले जा रिया? खुल्लो क्यों? ज्यों ही पेश करियो तो राजा रे पेश होता ही आपने नजरानो करनो पड़ी, हेमे तलवार राखी। महाराजा मानसिंह कह्यो, रे हेमा, तैं दुख पायो, थारी कई मने याद नी अणाई और मने याद मोड़ी आई। 10,000 गाम रे पट्टे रो मुजरो कर। हेमे कह्यो, नहीं, मैं तो गोडवाड़ रो गाम मोकमपुरो लेऊं 3,000 रो। और महाराजा कह्यो, तू लिखत कर दे कि मैं खंच कर लियो, और आ खंच कर दीनी। एक किस्सो और। आउवा रा डेरा कालू मेड़तियो वालतरे रहतो। तिण तलवाड़ा रा मेळा में गोरा ने तरवार वाई। तरे लडरू, मिस्टर लडलो, पॉलिटिकल एजेंट, कह्यो कालू ने पकड़ाई दो। हजूर कह्यो, म्हारो भाई है, सो पकड़ावसां नहीं। लडरू कह्यो, ऐसा लाखां मांगता है, ए काहे का आपका भाई है? हजूर कह्यो, ए 3 लाख राठौड़ म्हारा भाई है। म्हे पाटवी छां, जण सूं राजा छां, कोई उमराव है, कोई खेत रा धणी है, पण है म्हारा भाई। आ कह कालू ने पकड़ायो नहीं। अब आप अंदाज लगाओ, जका राजा होता, वो निरंकुश नहीं होता, भाई बिना प्रीति नहीं हो सके, राज यूं चाल नहीं सके। मैं महाराजा मानसिंह जी री, अगर आप चावोला तो मैं 16 रे 16 टिप्पणियां कविया साहब रे शब्दां में, कविया साहब रे भूमिका में मैं आपको साझा करूँ। बड़ी हृदय स्पर्शी और बड़ी प्रेरक, बड़ी सुभग संदेश वाली महाराजा मानसिंह जी रे जीवन मूल्यां री ए टिप्पणियां बड़ी वरेण्य, अनुकरणीय, अभिनंदनीय। मैं महाराजा मानसिंह जी रे चरणां में हजार बार वंदन।